अरे, नेताजी के कॉल आथे। हाँ नेताजी, राम राम। का खुशखबरी के बात हे? का खुशखबरी हे नेताजी, बता दव हमू ला। टिकट मिल गे? सच में? ये तो खुशखबरी की बात है, बहुत बड़े खुशखबरी है। धन्यवाद सरकार हो, धन्यवाद। ठीक। तब का, पार्टी का साटी बाद में देहूँ, पहली बन जाऊँ। ठीक, राम राम। अइसे काकर फोन आइस ठाकुर जी, अतका खुश दिखत हस? अरे, नेताजी के कॉल आ रहिस हे, बहुत खुशी की बात है, समझ, कि मोला विधायक के टिकट मिल गे हे। अब देखबे मोरे जलवा रही। अब तोला विधायक बने से कोई नहीं रोक सके का? वो तो कोई नहीं रोक सके, कोई नहीं रोक सके, कोई नहीं। इधर आ तो रे, चंगू मंगू। त अब मोला विधायक के तो टिकट मिल गे हे। अब बाकी, हाँ, अब बाकी काम तुंहर हे। गांव म हर घर जाके कुकरी, मछरी अउ पैसा जी ठाकुर। सब झन ला देना हे अउ हर एक घर के वोट मोला मिलना चाहिए। जी ठाकुर। एक भी वोट नहीं छूटना चाहिए। जी ठाकुर। अउ एक चीज, गांव म दारू भी बंटना चाहिए। काबर गांव म बहुत दरुहा रहिथे, अउ मन तो दारू बांटबे तो मन तो जानथन नहीं, सब दे देथे वोट ला, त फंसाना हे हमन ला। जी ठाकुर। मिला के। अब बाकी हम जतका पैसा खर्च करत हन चुनाव जीते के बाद, तो हम तो निकाले लेबो, टेंशन नहीं लेना ओखर, ठीक? अउ तुहू मन ला अपन तरफ से कुछ दूहूँ, बस मेहनत करते जाओ, ठीक? जी ठाकुर। तो तैयारी करना है जोरों शोर से। जी ठाकुर। हाँ, जगह जगह में मोर नाम लिखाना चाहिए दीवाल मन में, पूरा मोर प्रचार प्रसार शुरू कर दो, ठीक? जी ठाकुर। तो जाओ, प्रचार प्रसार ला शुरू कर दो, जाओ। जी ठाकुर। ओ पारा सोनू सिन्हा ठाकुर जी खड़े हे। अच्छा, सोनू सिन्हा ना? अच्छा, मोर कुछ नहीं बिगाड़ सका, टेंशन नहीं लेना है, आराम से जीतबो हमन, ठीक? जी ठाकुर। पैसा अपने पास बहुत है। जी ठाकुर। चल जा। मुखिया जी, राम राम। राम राम राम, बैठा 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 बैठा। ये बैठा रे। हाँ। आप बड़ा है मुखिया जी। तुमला बलाए एखर बर हंव, काबर कि मोला विधायक के टिकट मिल गे हे। गाँव म जा जा के बैनर पोस्टर चिपकाना हे अउ प्रचार प्रसार करना हे बढ़िया से, अउ मोही ल विजयी बनाना हे, ठीक हे? अउ गांव के सेवा अउ जतन जोन भी करहूँ। अब आप मन तो जानत हव, मैं गांव के मुखिया रह चुके हंव, अउ विधायक के टिकट आए हे, त आप मन ला विधायक बर जिताना हे, त मोही ला आप मन सपोर्ट करहा। अउ गांव म जा जा के प्रचार प्रसार करहू, एले आप मन बैनर पोस्टर चिपकाहा जा जा के, ठीक हे? गांव प्रचार प्रसार करो बढ़िया से, अउ गांव के विकास करो। राम राम। सब झने में रावा रे। मुखिया जी ह हमन ला प्रचार करे बर कहे हे, त सब झन एक ठक धरा। अउ एला ना घर घर जाके सब झन ला देना हे, अउ बांटना हे, अउ सब झन ला कहना हे कि मुखिया जी ल जिताना हे। चला त फिर। जाओ रे, एक झने में चिपका का। हाँ, एक वही वाले चिपकाना हे तुमला। घर में चिपका जा रे। अरे अम्मा, हमर सोनू भैया ल जिताना हे। हाँ, हाँ। इंस्टाग्राम छाप में वोट देना हे आप मन ला। हाँ, हाँ। त देहू दाई को। हाँ, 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 सुना। दीदी, हमर सोनू भैया जिताना हे, इंस्टाग्राम छाप हरे भैया के, त आप मन ला उही ला देना हे। त चलो रे, हाँ, सोनू भैया जिताना हे, इंस्टाग्राम छाप में वोट देना हे आप सब झन ला, सोनू भैया विजयी बनाना हे। चलो। प्रचार प्रसार तो सब झन कर डरेन। हाँ। अब चला चलथन मुखिया में जाके हमन ह बताबो ओला, तो चलो। चलो। राम मुखिया जी। राम, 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 राम। बैठो, बैठो, बैठो। सब बढ़िया प्रचार प्रसार करे गाँव गाँव में जाके? त मुखिया जी, हमन डहर ले प्रचार उचार सब हो गे हे। महिला मन डहर ले त आपेच मन ला मिलही सब वोट ह। पुरुष मन के का हाल चाल हे, का पता, सब दरुहा बेड़वा हवय। अब महिला मन वोट दिही त पुरुषो मन दिही, घर के मन उखर, है ना? हाँ। बढ़िया प्रचार प्रसार करे हो? एकदम बहुत अच्छा से करे हन मुखिया जी। त फिक्स लगत हे आप मन, मैं जीत सकत हूँ विधायक? आपेच मन जीतहू मुखिया जी। चल ठीक हे त। अब पता चलही एक हफ्ता बाद। हाँ। त मुखिया जी, आप मन ला टेंशन नहीं लेना हे, आपेच मन बनहू विधायक। हाँ। त हमन चलत हन। ले, ठीक हे, चाय पानी पी जा, अब आए हो त। नहीं लगे मुखिया जी, राम राम। राम राम। ले जा। जा तो दरवाजा में बुलाएंगे, जा तो निकालूंगा। ठाकुर जी। नमस्ते, नमस्ते। अब प्रचार प्रचार तो हो गया, अब आगे का कार्य करना है, बता दे ठाकुर जी। आगे के तुमन टेंशन मत लो, आगे मैं सब संभाल लूहूँ, बाकी सब हो गया ना? जी ठाकुर जी। और ओखर हो गया चखना पानी महुआ के? जी ठाकुर। रखे ना? जी। चल ठीक, चल जाओ, तुम्हारा काम हो गया, अब बाकी मैं संभाल लूँ। जी ठाकुर। तोला पता है, वो अभी आ रहिस तेन मोर पाछू पाछू काबर घूमत हे? काबर कि मोर में पैसा है, और पैसा है ना तो सब चीज है। त अब मोला विधायक बनत देरी है, तब मैं जतका भी पैसा खर्चा करत हूँ ना, वो सब ला मैं फिर से वापस ला दूँ और माला माल बन जाऊँ। और गांव के हर एक आदमी ला पैसा दूँ और ओखर वोट ला खरीदूँ मैं। देख लेबे, अउ मैं ही जीतहूँ, अतका गारंटी देत हूँ, काबर कि मोर पास पैसा है, समझ गे ना? अरे, घर में कोन हरे? हाँ। बैठा ठाकुर जी। ठीक। ठाकुर जी, का हो गए? अरे, वोट ह नजदीक आ गए हे, त थोड़ा अपन सेवा पानी दिखा दो, इसे करके आ रहे हूँ। चाय पानी तो नहीं लगी ठाकुर जी। चाय वाय नहीं पियंव, अभी मोला बहुत जरूरी काम हे, त अभी नहीं पियंव। मंगू, सामान निकाल। उठा के। चल, तो फिर हमन चलत हन, ले रखबे। अउ वोट हमी मन ला मिलना चाहिए, ठीक? हाँ। ठीक है ना? हाँ, चला। एक झन के तो काम हो गए हैं, अब बाकी घर बचे, चल और जल्दी पूरा कर। का हो गए ठाकुर जी? अरे, वोट बर सामान दे ला हन तोला, चल निकाले दे ओला। अरे, वोट हमीच ला देबे ना? हाँ। बांटे वाले त काम हो गे। अब कल देखे जाही वोट के बाद का होथे, बाकी जीते के आशंका तो हमरे ज्यादा हे, जीते के चांस तो हमरे ज्यादा हे। अब कल देखे जाथे। कोन जीतथे इलेक्शन ला? अब तो हम तो 1 रुपया खर्चा करेच नहीं हन, ठाकुर जी करे बहुत ज्यादा खर्चा। अब ओकरे ये रही भाई, है कि नहीं? अब दया दृष्टि होही त जिता भी सकत हे, मुखिया हे गांव के कह कर। ठीक। अतका खर्चा करे के बावजूद अगर मैं नहीं जीतेंव, त गांव वाले के तो खैर नहीं हे, बाकी देखे जाथे कोन जीतथे इलेक्शन में। हाल चुनाव के ठाकुर जी? चुनाव के तो बढ़िया हाल चाल हे, प्रचार प्रसार बढ़िया चलत हे। अच्छा, अउ आप मन के कइसे चलत हे? बढ़िया चलत हे। अब देखथन इलेक्शन के बाद कोन जीतथे ठाकुर जी। जीतहां त मैं ही जीतहां, काबर कि गांव म सब मोरे पर्चा चलत हे, पैसा वैसा बांटे हन, दारू वारू। अच्छा। अब देखथन कोन जीतथे। चलन देखथन त फिर चुनाव के बाद। हाँ, चलो देखथन। चल ठीक। राम राम। राम राम। चल बस साले, वोट पड़थे तेन ला कोई नहीं बताना चाहिए, समझ गे? चल देख आगू डहर ला। बधाई हो ठाकुर जी, आप जीत गए। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। बधाई हो ठाकुर जी। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। बधाई हो जी, धन्यवाद। जीत गए। आज सब झन आहा, शाम टाइम पार्टी हे, ठीक? हाँ। हाँ, सब आहा। चलो, ठीक। साल हो गया यार, भारी पैसा कमात हंव मैं। नमस्ते ठाकुर जी। नमस्ते। नमस्ते। आप मन 2 साल हो गए विधायक बने, आप मन भुला गे का वादा करे रहे तेला? का वादा? का वादा? का वादा? का वादा? का वादा? का वादा? सब भुला गे का तुमन? अतका पैसा खवा रहे हो, अतका दारू दे रहे हो, सब भुला गे का? मैं तुम्हार वोट ला खरीद ले रहे हूँ। अब ना तुम्हार कोई हक नहीं है मोर से कुछ मांगे के या कुछ उम्मीद करे के, ठीक? चल, चल जाओ तुमन यहाँ से। अगर तुमन मोला दिखा त लात में मारहां, एकदम लाते लात में। चल निकला यहाँ से। हम गलत काम कर रहे हैं यार, ठाकुर जी ल वोट देके। हमला मुखिया जी ल देना रहिस वोट, हम पैसा के लालच में आके ना वोट दे पारेन ठाकुर जी ला। नेताजी के कॉल आथे। राम राम। जय जोहार। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस चुनाव वाले वीडियो हा, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ हमन बहुत सारा रोल करे हन, कलेक्टर, विधायक जेन भी हवय। अउ विधायक तो जीते भैया ही हरे, जेन ठाकुर जी हरे, अउ मैं मुखिया अउ हार गे हूँ, काबर कि पैसा के दम म जीतथे आदमी मन ह ज्यादातर। त हमन बनाए के कोशिश करेन वीडियो ला, अउ भाई मन बहुत सारा रोल करे हे, आप मन बता दो भाई। बाकी ए वीडियो में एक ठन सबक मिलत कि हमन ला अभी चुनाव आने वाला है, तो पैसा के लालच नहीं करना चाहिए। पैसा के लालच नहीं करना है। कोई भी जेन उम्मीदवार है, ओखर जेन विकास करे गाँव के। जेन विकास करे गांव के, जेन देश के रक्षा करे, राज्य के विकास करे, हाँ। वो आदमी मन ला अपन चुनाव प्रतिनिधि बर। पैसा या फिर कुछ चीज के लालच में कोनो आदमी नहीं चुनना है, वैसन में हमरे बर्बादी होथे और हमर देश के विकास नहीं होय। सही बात है। हाँ। हाँ, तो लाइक सब्सक्राइब कर दू चैनल ला, और आप मन बर नवा वीडियो दिवाली वाले आही बहुत जल्द। हाँ, राम राम। राम राम।